नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे दे इक नमीं एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्जा दे एपिसोड च असें बड़े सारे लोकें दे मैसेज आए, वीडियो, फोटो, अपने अपने इलाके दी जेह्ड़ी समस्या ओह् उ'नें दस्सियां न। अस अज्ज शामिल करगे अपने प्रोग्राम च, लेकिन ओह्दे कोला पैह्लें तुं'दे कन्नै फ्ही इक बारी अपील ऐ कि जिन्ने बी लोक कमेंट करदे न, ओह् इक इक बंदा पंज पंज जगह पर इस वीडियो गी शेयर करै, लाइक करवाए, सब्सक्राइब करवाए, फालो करवाए, यूट्यूब पर बी ते फेसबुक पर बी, ताकि साढ़ा बी काफला बधै। साढ़ा काफला बधग ते सरकार पर ज़्यादा प्रैशर होग, तुं'दे ज़्यादा कमेंट्स आनगे ते इक आवाज़ बनगे दोए रलियै अस, ते सरकार तक्कर साढ़ी आवाज़ जेह्ड़ी ओह् पुज्जग। बड़े सारे अज्ज कमेंट्स ने, कन्नै फोटोग्राफ्स ने, कन्नै वीडियो न। ते सारें कोला पैह्लें में चलना खौड़ आह्ली बक्खी। खौड़ दा इक बड़ा अच्छा कमेंट्स आए दा, लेकिन ओह्दे कन्नै इक अपील होर बी ऐ, एह् प्रोग्राम पूरा दिक्खना एंड तक्कर और शेयर बी करना कन्नै कन्नै, क्योंकि शेयरिंग घट्ट होआ दी थुआढ़ी। जेह्ड़े बी लोक कमेंट करदे न, अज्ज बी बड़े ज़्यादा कमेंट ने, लेकिन अगर इक बंदा कमेंट करदा ते ओह् पंज सत्त जगह पर शेयर करै वीडियो गी, फेसबुक पर करो, यूट्यूब पर करो, व्हाट्सएप ग्रुपें च करो, आम लोकें धोड़ी पुज्जना चाहिदा प्रोग्राम, क्योंकि तुं'दा प्रोग्राम ऐ, तुं'दे आस्तै शुरू कीता ऐ। ते पैह्ला जेह्ड़ा कमेंट ऐ, बाबा भारती होर ने खौड़ तों, इ'नें फोटो बी भेजे दे न कन्नै, कि परगवाल इंद्री पत्तन पर सर्दियें दे दिनें च हून दरेआ दा पानी चन्हां दा घटी जंदा, ते जिसलै पानी घटी जंदा ते उत्थै पैह्लें ट्यूबें आह्ले पुल बनदे हे, ट्यूबां बड्डी बड्डियां लाइयै ते उं'दे पर रस्ता बनाया जंदा हा। ते जिन्ने बी सजवाल, गुड़ा मनासा, परगवाल, देओरा, राजपुरा, जिन्ने बी ग्रांऽ अग्गें पे न, आइलैंड जेह्ड़ा परगवाल आइलैंड ऐ ओह्दे, ओह् सारे लोक फिर ज्यौनियां इंद्री पत्तन दा रस्ता उ'ऐ फड़दे हे, क्योंकि बड़ा शार्ट रौंह्दा फिर, क्योंकि ओह् पुल बनने कन्नै लोकें गी बड़ा फायदा बी होंदा। इ'यां उ'नेंगी 60 किलोमीटर फिरियै औने पौंदा, वाया अखनूर होइयै 1 नंबर सूगेआ, फिर 1 नंबर सूगेआ वाया खड़गाल जाना परगवाल, ते ओह् बड़ा लम्मा पौंदा। ते एह् डिमांड बड़ी अच्छी लग्गी मिगी, इ'नें फोटो बी भेजे दे न कि इ'यै लेहा पुल पैह्लें बनदा हा, ते हून इसलै सर्दियां आइयां न, हून पानी घटी जाना, 3-4 म्हीने जेह्ड़ा एह् पुल जेह्ड़ा कम्म करी सकदा। उत्थै दो जगह बिच वाया पौंदा दरेआ दा, दौनें जगह पर अगर एह् बनी जा ते लोकें गी बड़ा फायदा होई जाग। दूआ, जनकार चंद होर न अखनूर तों, एह् लिखा दे न कि बसवा देव स्थान दा जेह्ड़ा रोड ऐ, एह् पूरे तरीके कन्नै खराब होई गेदा ऐ, इस रोड गी बी ठीक कीता जा। रजित ने, JK02A इं'दी आईडी ऐ, एह् लिखा दे न, पंचायत दन्ना जलारा, चौकी चौरा च प्ले ग्राउंड दी जरूरत ऐ। एह् पॉइंट एह् पैह्लें बी आया हा, 4-5 दिन पैह्लें, ते तुसेंगी सनाई ओड़ने रजित जी, असें आलरेडी फारवर्ड कीते दा ऐ। एह् जेह्ड़े सतीश शर्मा होर न, इं'दे कोल पुज्जे दा ऐ ते उ'नें एश्योर बी कीते दा ऐ कि थोह्ड़ा टाइम देओ, प्ले ग्राउंड उत्थै लोकें गी लब्भी जाग। मनोहर लाल होर ने एह् लिखे दे न, जम्मू टू मनार वाया सांबा ई बस चाहिदी ऐ, कि लोकें गी जम्मू दा जेह्ड़ी बस जंदी ऐ सांबा वाया मनार जाए ते लोकें दे जेह्ड़ा उद्धर रस्ते च ग्रांऽ पौंदे न, उ'नेंगी न्हाड़ा फायदा मिली जा। कुलदीप रंधावा होर ने, इ'नें वीडियो भेजे दा अपना। एह् वीडियो ऐ भगत मोहल्ला सुंदरबनी ब्लाक, 1 किलोमीटर रोड ऐ। एह् पूरे तरीके कन्नै तुस वीडियो दिक्खो, रोड दी बहुत बुरी हालत ऐ। अगर एह् रोड बनी जंदा ऐ ते इस म्हल्ले दे, इस ब्लाक दे कन्नै जेह्ड़े लोक जुड़े दे न, होर दो त्रै म्हल्ले जेह्ड़े हैन उत्थै, उ'नेंगी फायदा होई जाग, गड्डियां चली पौङन। इ'यां लोकें दा चलना बड़ा मुश्कल ऐ, रोड दी हालत दिक्खो। ते इत्थै जेह्ड़े एमएलए न, होर रणधीर सिंह होर न जेह्ड़े सुंदरबनी कालाकोट तों जित्ते दे न बीजेपी दे, उं'दे धोड़ी एह् वीडियो जरूर पजागे जनाब। रवि कुमार होर सांबा तों लिखा दे न कि एसआरटीसी बस सांबा बार्डर शुरू करनी चाहिदी। सांबा तों बार्डर एरिया च जिन्ना बी थल्ले बार्डर दा इलाका सांबे दा, चाहे राजपुरे कोला चली जाओ थल्ले तुस, ते चाहे भाएं तुस दूई बक्खी दा चली जाओ, जेह्ड़ा सांबा बाजार बिच्चा जिसलै थल्ले बार्डर गी रस्ता जंदा ऐ, रस्ते च बड़े सारे ग्रांऽ न उत्थै जित्थै बार्डर दे उप्पर न, ते ओह् अगर बस लब्भी जा एसआरटीसी दी लोकें गी, ते थोह्ड़ा फायदा होई जाग। बाबू राम मास्टर होर ने, इ'नें कल बी मैसेज पाया हा ते में इ'नें लिखेआ कि स्कूल दा नांऽ लिखो, ते अज्ज इ'नें दस्सेआ ऐ कि प्राइमरी स्कूल ऐ गौरमेंट दा, एह्दी स्कूल दी चार दवारी करवानी ऐ, एह् उं'दा मुद्दा हा। ते स्कूल दी चार दवारी जेह्ड़ी होनी बड़ी जरूरी ऐ, स्कूल दी चार दवारी पूरी तरीके कन्नै टुट्टी गेदी ऐ। ओह्दे बाद च जी सुरिंदर पाल होर ने एह् लिखा दे, ज्यौड़ियां टू पलां आह्ला रोड जेह्ड़ा ऐ, एह् बड़े सारे लोकें दी डिमांड आई दी ऐ कि एह् रस्ता पूरी तरीके कन्नै खराब होई गेदा ते इस रस्ते गी बनाना ऐ, डबल लेन बनानी ऐ। ज्यौड़ियां टू पलां आह्ला रोड भलेआं गै खराब होए दा। जगमोहन होर ने रजौरी तों लिखा दे न कि मुगल रोड पर टनल दा कम्म बड़ा स्लो चला दा ऐ, ओह् जल्दी कोला जल्दी पूरा होना चाहिदा। एह् टनल बनी जानी चाहिदी ताकि पुंछ तों छपैइयां तक्कर लोकें गी सिद्धा ट्रैक मिली जा, ते जेह्ड़ा मौसमै दे स्हाब कन्नै रस्ता केई बारी बंद होंदा, ओह् लोकें गी थोह्ड़ी राहत मिलै। ते कन्नै गै इ'नें इक होर डिमांड कीती दी ऐ कि जेह्ड़े बुद्धल दे विधायक न, जेह्ड़े नैशनल कांफ्रेंस दे जावेद चौधरी, जावेद इकबाल चौधरी, उं'दे धोड़ी एह् मसला पजाओ कि बुद्धल तों शोपियां तक्कर बी अगर इक टनल बनी जंदी ऐ ते कश्मीर जाने आह्ला डिस्टेंस जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा ज़्यादा घटी जंदा ऐ। एह् जरूर गल्ल पजाई जाग उं'दे तक्कर ताकि ओह् बी इक प्रपोजल अग्गें रक्खन। अभिनंदन भारद्वाज होर न, एह् लिखा दे न कि इलैक्ट्रिक जेह्ड़ी स्लिप होंदी ऐ, जेह्ड़ियां एह् बस्सां चला दियां न, ई बस्सां, एह्दे च जेह्ड़े पैसेंजर ट्रैवल करदे न, जेह्ड़ा कराया दिंदे न, उ'नेंगी ओह् स्लिप जेह्ड़ी ऐ, ओह् इलैक्ट्रॉनिक स्लिप मिलनी चाहिदी ऐ, ताकि उं'दा कराया जेह्ड़ा गौरमैंट कोल पुज्जी जाए। गणेश दास होर न खौड़ तों, एह् लिखा दे न कि वार्ड नंबर 4 नारायणा नई बस्ती च जेह्ड़ियां 1976 च गलियां बनियां, ओह्दे बाद च ना ते कोई नाली बनी ते ना कुछ, ते पानी जमा होई जंदा, ओह्दे कन्नै नालियां दा जेह्ड़ा जाम लग्गी गेदा, पानी जम्मी गेदा होंदा नालियें च, ते गंद बड़ा होंदा, मुश्क बी बड़ी आंदी, ते कन्नै गलियां बी पानी कन्नै जेह्ड़ियां टुटदियां जा दियां। ते इस बक्खी ध्यान दित्ता जा ते एह् नालियां गलियां जेह्ड़ियां न खौड़ दियां, वार्ड नंबर 4 नारायणा बस्ती, एह् ठीक कीतियां जान। शिव शर्मा होर न, एह् लिखा दे न कि जम्मू टू झज्जर कोटली ई बस, मेरे ख्याल च जम्मू टू कटरा जेह्ड़ी बस जंदी ऐ, ओह् नारायणा आह्ले रस्ते चली जंदी, झज्जर कोटली परै रेही जंदा। बिच्च इ'नें रूट बी चेंज कीता हा कि इक बस उद्धरै बी कढगे, ते शायद ओह् दूई बस जेह्ड़ी ऐ उस बक्खी दा जाएगी। ओह्दे बाद च रमन दत्ता होर न, एह् लिखा दे न कि डेंगू जेह्ड़ा बड़ा ज़्यादा फैला दा, खास करियै बरनाई, लोअर रूपनगर, मुट्ठी कैंप, इत्थै जेह्ड़ा ऐ फागिंग कीती जानी चाहिदी जेएमसी दी बक्खी दा, ताकि जेह्ड़ा डेंगू दा मच्छर जेह्ड़ा जगह जगह पर लोक ज़्यादा बमार होआ दे न, अगर फागिंग कीती जा ते मच्छर जेह्ड़ा एह् मरी जा। ओह्दे बाद च म्हानपुरिया होर न, एह् लिखा दे न कि जानीपुर फायर डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ, मेन रोड पर जानीपुर तुस दिक्खो ते उत्थै फायर आह्लें दा इक आफिस ऐ, ओह्दे पिच्छें कोई कैटल शैड ऐ, एनिमल कैटल शैड, उत्थै ध्यान देने दी जरूरत ऐ। केई बारी उत्थै डंगर डुंगर कोई अंदर मरी गेदा होंदा ते चुकदा कोई निं, साफ सफाई निं होंदी। जेह्ड़े लोक उत्थै सैर करन औंदे न सवेरे, उ'नेंगी फिर स्मैल बगैरा आंदी ऐ ते थोह्ड़ी परेशानी होंदी ऐ। अग्गें चलने आं जी, अग्गें इ'नें सुभाष चंद्र होर, इ'नें फोटो भेजे दे न अपने उस इलाके दे, जेह्ड़ा जोगवां तू दक्खड़ जेह्ड़ा बिच दरेआ पौंदा ऐ, ओह्दे पर झूला पुल लग्गे दा होंदा पैह्लें, ओह् टुट्टी गेदा ऐ। पुल दा फोटो बी उ'नें भेजे दा ऐ कि जां ते इत्थै झूला पुल बनाया जा, जां फिर न्हाड़ा कोई बाया रोड ऐसा दिक्खेआ जा जेह्दे कन्नै जेह्ड़े लोक न ओह् अपनी ठिकाने पर पुज्जी जान, अपने घरें च अराम कन्नै पुज्जी जान। एह् 2014 च कोई बाढ़ आई ही ते उसलै एह् झूला पुल जेह्ड़ा हा टुट्टी गेआ हा। एह् पैह्लें बी डिमांड इक दो बंदे कोल आई दी ऐ कि जोगवां तू दक्खड़ दे बिच जेह्ड़ा झूला पुल टुट्टे दा ऐ। ओह्दे बाद च विनय बाली होर न, इ'नें बी फोटो भेजे दा ऐ। एह् फोटो ऐ कि पनियाला तू बिंडी गाला जेह्ड़ा खौड़ ब्लाक च पौंदा, 3.5 किलोमीटर दा रस्ता ऐ। एह्दा कम्म शुरू होआ हा लेकिन कम्म पूरा निं होआ ते इत्थै ओह् डिपार्टमेंट दा, रोड एंड बिल्डिंग्स आह्लें दा बोर्ड बी लग्गे दा ऐ कि एह् जेह्ड़ा कम्म ऐ एह् 3.5 किलोमीटर दा ऐ। एह्दी कास्ट बी दस्सी दी ऐ कि 467 लैख दा कम्म ऐ ते ठेकेदार दा नांऽ बी लिखे दा ऐ कि एह् कम्म शुरू होआ हा, कम्म बंद होई गेआ। एह्दी जांच कीती जा कि आखिर कम्म बंद कैह्ली होआ। एह् 3.5 किलोमीटर जेह्ड़ा रोड ऐ, जल्दी कोला जल्दी बनना चाहिदा ऐ। नरेंद्र कुमार होर न, इ'नें बी फोटो भेजे दे न। इ'नें लिखे दा, चक्रोई सरकारी गर्ल्स स्कूल जेह्ड़ा रोड ऐ सुचेतगढ़ च, एह्दी हालत बड़ी खस्ता ऐ ते डीडीसी तरनजीत सिंह टोनी ते विधायक गारू राम चौधरी इं'दे कन्नै गल्ल करियै ते इस रोड दी मरम्मत कराई जा। तेजपाल होर न, इ'नें बी फोटो भेजे दा ऐ कि खौड़ च तलेरी टिब्बा जगह ऐ, म्हल्ला जेह्ड़ा तलेरी टिब्बा म्हल्ला, इत्थूं दियां गलियें दी बी हालत बड़ी खस्ता होई दी ऐ। एह् फोटो च सामनै लब्भा दा कि पूरी गली टुट्टी दी ऐ ते इसी गौर कन्नै दिक्खेआ जा ते जिन्ने बी इत्थूं दे प्रतिनिधि न उं'दे कोल एह् मसले अस पजागे ते सरकार इस बक्खी ध्यान देऐ। जेह्ड़े जेह्ड़े बी मुद्दे लोकें दे आवा दे न, अस हून उं'दे कोला विद वीडियो एविडेंस ते कन्नै गै अस फोटो बी मंगवा दे आं, ताकि जिसी प्रतिनिधि गी भेजने न जां जेह्दे कन्नै गल्ल करनी, उसी पता लग्गी जा कि ओह्दे इलाके च केह् होआ दा ऐ। खैर, इसलै सारे विधायक जेह्ड़े न ओह् श्रीनगर च न, क्योंकि असैंबली दा अज्ज त्रीया दिन ऐ ते कल शायद खत्म होई जा। ओह्दे बाद च उ'नें जम्मू आई जाना ते उं'दे तोड़ी सारे मसले पुजङन। जिसलै जम्मू सैशन लगदा ते ओह्दे कोला पैह्लें फिर असें, जि'यां तुसेंगी सनाया कि असें हर प्रतिनिधि जिस जिस इलाके दा होएगा, जेह्दे ज़्यादा समस्या होनगियां, उ'नेंगी असें स्टूडियो च बी बुलागे ते लाइव प्रोग्राम करगे ते तुं'दे मसले उसलै पूरे उं'दे सामनै रक्खी लैगे। अज्ज फ्ही तुसेंगी इक बारी अपील करना कि सारे गै लोक जिन्ने साढ़ा प्रोग्राम दिखदे न, साढ़े जिन्ने बी व्यूअर्स न, इक इक बंदा जेह्ड़ा कमैंट्स करदा, ओह् पंज पंज लोकें गी शेयर करै ते कन्नै लोकें कोला लाइक करवाए, सब्सक्राइब करवाए, यूट्यूब पर बी ते फेसबुक पर बी फालो करो, ताकि साढ़ा काफला बधै। और इस वीडियो गी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करेओ, तुं'दे मुद्दे साढ़े कोल आने चाहिदे न। व्हाट्सएप नंबर साढ़े कैप्शन च लखोए दा ऐ, उस नंबर दे उप्पर जि'यां तुसें अज्ज वीडियो ते फोटो भेजे न, कल तुस ओह्दे च परतियै भेजो। लेकिन अपना जेह्ड़ा कमैंट्स ऐ, जेह्ड़ा तुं'दा मुद्दा ऐ, ओह् तुस फेसबुक जां यूट्यूब दे लिंक दे बिच जाइयै उत्थै लिखो, और एह्दे कन्नै बी लिखी ओड़ो कि असें तुं'दे ग्रुप दे बिच फोटो भेजी ओड़ेआ, अस उत्थूं कड्ढी लैगे ते कन्नै गै ओह्दे जोड़ियै जि'यां प्रोग्राम बनदा ऐ, ओह् बनाइयै तुं'दे सामनै पेश करगे। तुं'दा मता मता धन्नवाद।